हाकनं झी नुगः खँ न्यने पाखे वनेगु जुइ। नुगः खँ तयादीत जिं वरिष्ठ कवि भाजु योगेन्द्र प्रधानजुयात इनाप यानाच्वना। गोविन्द श्रेष्ठजु नाप समुद्र मन्थनया विषयस थःगु खँ तयादीत योगेन्द्र सरयात जिं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। वय्कःयात नं तःजिक लाःथाय् थानाः हनाबना तसें लसकुस यानादीत सकसित इनाप यानाच्वना। थौं गोविन्द श्रेष्ठजुया चिबाखं मुना समुद्र मन्थन उलेज्या जुयाच्वंगु थ्व ज्याझ्वः खः। उकी झायादीपिं फुक्क पाहांपिं, अले थुके दबुलिइ च्वनाः थौंयागु ज्याझ्वः सुथां लाकेया निंतिं च्वनादीपिं फुक्क हनेबहःपिं हिक्क वीर कंसाकार नापं नर्मदेश्वरजु, अले मेपिं नं। खला, थौंयागु मू विषय सफूयागु चिखि फ्यनेगु ज्या खः। अथेसां थ्व मेपिनिगु चिखि फ्यनेगु ज्या जक मखु, झी नेपाल भाषा साहित्यया लागाय् व भाषा थपुयागु ज्याया लागाय् उतिकं हे कर्मठ जुयाः ज्या यानादीम्ह छम्ह नेवाः मियागु बाखं नं खः धकाः झीसं बिचाः यानाच्वना। खला, गोविन्दमान श्रेष्ठजुया विषय थन न्हापा नं वय्कःया परिचयके खँ धाये धुंकल। विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथि, व हे गुथि दुहां झायाः झीगु नेवाः जाति, नेपाल भाषा व नेपाल साहित्य थ्व स्वंगू विषययात कयाः वय्कलं गु ज्या यानादिल, सफूयागु खँ बाहेक नं वय्कःयागु थ्व देनयात झीसं चाहिँ लुमंकाः च्वनाच्वने मज्यू। गुथि विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथियागु छगू वंखँ अथवा इतिहास पुइका यंकेबलय् निम्ह अथवा निम्ह व्यक्तित्वया थौं छकः उल्लेख याये मास्ति वः। जि नं सुरु सुरुलय् नायः जुया। जि नायः जुयागु इलय् विराट गुथि गुकथं नीस्वनेगु, नीस्वने धुंकाः थुकियात चाहिँ हानं हानं निरन्तरता बीगु, व हे चालय्, व हे रणनीतिखय् जि नायः जुयाबलय् व छगू स्थिति खत धाल धाःसा, थुकियागु निरन्तरता जुयाच्वंगु इलय् सरकारयागु, उ इलय्‌यागु सरकारयागु गु कुदृष्टि खः, व कुदृष्टि विराट गुथियागु जीवनय् छगू तःधंगु हे घटना खः। वया न्ह्यः विराट प्यंगू न्यागू सम्मेलन जूगु इलय् रेडियो नेपालं जीवन दबूयागु कार्यक्रम ज्याझ्वः खः, व ज्याझ्वः दिकाबिल। उ इलय् विराटं हानं छकः व ज्याझ्वः दिकःयागु खँयात कयाः तसकं विरोध यात। व विरोध विराटयागु गुथियागु विरोध, उकियागु तःधंगु सः, तच्वःगु सः पिज्वःकागु झी हनेबहःम्ह बासं च्वमि फिक्करवीर सिंह कष्टाकार खः। व इलय् 22-23 सालया इलय् उकिया लिच्वः 24-25 साल तकया नं सम्मेलनया इलय् जूबलय् विराटं छु धायेमाःगु खः, विराटयागु आक्रोश खः, नेवाःतय्‌गु नेपाल भाषा ज्याझ्वःयात पंगः हःगु उकिया आक्रोश, उकिया प्रतिनिधित्व यानाब्यूम्ह हिक्करवीर सिंह कंसाकार खः। उ इलय् विराट व हिक्करवीर सिंह कंसाकार झन्डै पर्यायवाची शब्द जूवन। व हे पर्यायवाचीया कथं वय्‌कः हिक्करवीरजुयात ज्वंगः यंकल, जेलय् तल, कसा नं यात। व वय्‌कःयात याःगु मखु, जिमिसं थुइकाच्वना विराटयात याःगु खः। अथे जूगुया निंतिं उ इलय् विराट गुथिं सम्मेलनया दथुलं नेवाः जाति, नेवाः भाषा व नेवाः साहित्यया निंतिं झन हे तच्वकं मग्यासें सः पिकाल। सः पिकाये धुंकाः उकिता यक्व कासं चाहिँ पंगत बिल। व पंगया छगू हिसाबं चरम सीमा हे धाये, चरम सीमा हे धाये। व चरम सीमाया इलय् विराटपाखें गुलि नं प्रतिकार यायेमाःम्ह गोविन्दमान श्रेष्ठजु नायः जुयाच्वंगु इलय् जुल। वय्‌कःया इलय् झीगु नेवाः जाति, नेवाः भाषा व साहित्यया प्रति गुलि सरकारं दमन यायेगु स्वयाच्वना खः। उकिया चाहिँ मग्यासे धैर्य तयाः उकिया सामना याःम्ह छम्ह तःधंम्ह प्रतिकारक गोविन्दमान श्रेष्ठ खः। वय्‌कः उ इलय् वय्‌कःया साहस, धैर्यता व वय्‌कलं सहनशील जक जुयाः मखु कि छगू बौद्धिक नक्सां गु रणनीतिया लँपु झीगु विराट गुथियात बियादियागु खः। व चाहिँ तसकं च्वछाये बहः। उकिं हे विराट हकं हकं हनेवने फुगु खः। थ्व दृष्टिकोणं स्वयेबलय् गोविन्दमानजुया गु छगू व्यक्तित्व खः। व व्यक्तित्व खला वय्‌कः तसकं हाली मखु, तर वय्‌कःया गु व छाय् जुयाच्वन धाःसा वय्‌कःया प्रतिबद्धता। न्ह्यागु न्ह्याथे जूसां, जितः नं न्ह्यागु न्ह्याथे जूसां, जि न्ह्यागु हे जूसां, थौंया न्हिखय् सफू विमोचन यायेगु धकाः जिं गु बिचाः याये धुना खः, गु ज्याझ्वः छ्वये धुना खः, व न्ह्याथे नं यायेमाः धायेगु गु थौं झीत याकाच्वंगु खः मुंगा छगू। व छगू वय्‌कःया चाहिँ प्रतिबद्धताया प्रतीक थें जिं थुइकाच्वना। थ्व वय्‌कःया छगू व्यक्तित्वयात झीसं हनेमाःगु व सीकेमाःगु चाहिँ खँ जुयाच्वंगु दु। वय्‌कः विराटय्, विराट गुथिके स्वापूतय् तःझाःगु इलय् वय्‌कःया दाजु धनमान श्रेष्ठ, वय्‌कः नं छम्ह वरिष्ठ बाखंमि खः। वय्‌कः उ इलय् झी विराट गुथि नं दुजः खः। तचपाः धाःगु त्वालय् सम्मेलन जूबलय् वय्‌कलं कजि जुयाः नं ज्या यानादीगु खः। उबलय् हे गोविन्दमान श्रेष्ठजुयात झीगु नेपाल भाषा, नेवाः जाति व विराट गुथि दुहां छायेगु छगू प्रेरणा उबलय् नं ब्यूगु खः। उबलय्‌निसें वय्‌कः प्रतिबद्ध जुयाः थःम्हं चाहिँ भाषा साहित्य व नेवाः जातिया निंतिं थःम्हं छु यायेमाःगु खः, व यानादीगु निरन्तरता वय्‌कःयाके दु। व गुण नं झीसं चाहिँ लुमंका कायेमाः। वय्‌कःया थ्व सफूया विषय भतिचा छक्वःचा खँ ल्हाये। थौं गु समुद्र मन्थन धकाः वय्‌कलं चाहिँ दकलय् न्हापां 34 कि गुलि बाखंत ज्वनाः छकः थ्व छगू पिकायेमाल धकाः धाल। थुकियागु नां छु तये धाःबलय् दकलय् न्हापांयागु बाखं वय्‌कः तयादिल, समुद्र मन्थन, थ्व हे तःसा जी धायेगु खँल्हाबल्हा जुल। छकः भूमिका च्वयाबियाः नं धाल, मसःसां छकः च्वये धकाः च्वया। खला झन्डै दत्या हे दये धुंकल। छाय् पिहां मवल धायेबलय् वय्‌कलं चाहिँ थ्व बाखं जक मखु, बाखंया नाप नापं थुकी झी चित्र नं तयाः च्वये दःसा ज्यू धकाः धयादीगुलिं चित्र च्वयेगु ज्याखँ भतिचा लिपा लाः वन। थौं तिनि उकी पिकाये फत। बाखं ब्वं यंकेबलय् छगू मेमेगु चिबाखं च्वमित नं यक्व दु, वय्‌कःपिनिगु नं झीसं चिबाखं ब्वने फः। अथे जूसां तबि वय्‌कःयागु न्हापांगु आस्थाया सिपाहीं चिबाखं मुना, आः थौं विमोचन जूगु समुद्र मन्थन चिबाखं मुना। व फुक्क ब्वना यंकेबलय् छगू बाखनय् दयेमाःगु विषयवस्तु ला फुक्कसिनं व हे खः। झीगु देशय् जुयाच्वंगु अन्याय, भ्रष्टाचार, विसंगति, थुगु मफिंगु समाजय् जुयाच्वंगु छगू प्रकृति खः। व प्रकृति थौंकन्हय् चाहे कविता थज्व, बाखं थज्व, निबन्ध हे थज्व, आः ख्वपय् थज्व विकृति, विसंगति, भ्रष्टाचारयात भतिचा घ्वंनकीगु अथवा अंग्रेजीं स्याटायर धकाः धाये। अथेयां च्वइमाः। गोविन्द मान जिथें थौं थःगु उसाँय् बमलाःसां तबि प्रतिबद्ध जुयाः च्वयाच्वंम्ह झी सौरभ शाक्यजु, वय्‌कःपिन्सं नं थ्व हे विषययात कयाः बाखं नं च्वत, च्वखं नं च्वत। व हे छगू सिलसिलाय् गोविन्द मानजिं नं बाखं च्वयायंकीबलय् थ्व हे न्याता खुता मफिं मनिगु समाजय् जुयाच्वंगु, खास यानाः थौंकन्हय् राजनीति पक्ष, झीगु सामाजिक स्वयाः नं राजनीतिक पक्ष वयाच्वंगु गुगु छगू दुरावस्था खः, मफिंगु लकस खः, उकियात चाहिँ न्ह्यब्वयेगु ज्याखँय् मेमेपिं बाखं च्वमि स्वयाः नं गोविन्द मानजु जिगु हिसाबं तसकं तिखर, तिखर। थ्व विषययात अप्वः लेखकतय्‌सं च्वयादीसां तबि वय्‌कलं चिबाखंया दथुलं व खँ चाहिँ झीगु न्ह्यःने ध्वाथुक्क धाइबलय् चिबाखंया क्षेत्रय् न्हापांनिसें नांजाःपिं निम्ह बाखं च्वमितय्‌गु सम्मिश्रण ल्वाकज्याःगु गुणत वय्‌कःयाके खनेदः। छम्ह खलील जिब्रान, वय्‌कःयागु विचार, विषय व दर्शन। उ इलय् खलील जिब्रानं गज्याःगु दर्शन बिल, समाजयात स्वयाः गज्याःगु विषयवस्तुयात ज्वना खः, व हे ज्वला गोविन्द मानं थौंकन्हय् च्वयादीगु नं। अले मेम्ह बाखं च्वमि खः, व चाहिँ विषय व दर्शन स्वयाः नं उकियात प्रस्तुत यायेगु शैली। इसप, गुम्हेसिया बाखं झी जगतसुन्दर मल्लजिं झीगु भाषां हिलादिल का, इसपया बाखं धकाः। छगू शैली उकी दु। इसपं मनूयात, मनूया व्यवहारयात, मनूया विचारयात मनूया न्ह्यःने मतसे पशु पंक्षीत न्ह्यःने तयाः झीत गु ध्वाथुइके इसपया छगू हिसाबया शैली खः। व शैली नं झी गोविन्दमानजुयागु बाखनय् दुथ्याः। व न्यंगु दुथ्याःबलय् चाहिँ झीत छगू साहित्यिक लसी वय्‌क विषयवस्तुयात गु न्ह्यब्वयेगु खः। व छगू चाहिँ बिस्कंगु प्रवृत्ति झीगु चिबाखनय् हयेब्यू बांलाक सीद। अथे जूगुलिं वय्‌कःया थ्व छगू देन झीसं कायेमाः। नत्र झी चिबाखं च्वइपिं पासापिं यक्व दु। चिबाखं ब्वनेबलय् व चाहिँ झी गद्य कविता खः कि चिबाखं खः धकाः नं लुइके अथे छुटे याये थाकु। थौंकन्हय् थ्व विधाय् खास यानाः चिबाखनय् थासा मरु। थज्याःगु थासा तयाः चाहिँ चिबाखं च्वये म्वाः धाःगु। व छगू मान्यता मदु, फुक्क बाखं च्वमितय् थःथःगु कथं च्वयेगु छगू चाहिँ स्वतन्त्रतायागु ई वयाच्वंगु दु। व हे ईखय् गोविन्द मानजुयागु थ्व समुद्र मन्थन नं छगू थःगु हे पहःयागु स्वतन्त्र शैलीं प्रस्तुत यायेगु थ्व वय्कःयागु प्रवृत्ति खः। व प्रवृत्तिं चाहिँ झीगु नेपाल भाषा साहित्य, उकिं नं चिबाखं साहित्य छगू चाहिँ नमुना स्वये बहःगु, ब्वने बहःगु बाखं धकाः झीसं चाहिँ काये फः। बाखं जक ध्यान छु याये, पिकाये पिकाये च्वनी, तर झी ब्वंमिपिनिगु निंतिं उकिं छु फाइदा जुल, व हे का झीसं साहित्यखय् स्वये माःगु। च्वइपिसं च्वयाबी, तर ब्वनीपिं मन्त धाल धाःसा व च्वयागु छुं अर्थ मदु। ब्वनीपिन्त झीसं वय्कःया बाखनं झीसं छु ब्वना धायेबलय् दकलय् न्हापांया न्हाचः नं धाये धुन, झीगु समाजय् दयाच्वंगु कुरीति, अव्यवस्था, गुलि नं मभिं मछिंगु परिस्थिति खः, व झीसं झीगु मनय् वंच्वंसां तबि व मनयात प्रस्फुरण यानाः झीसं आत्मालोचना, आत्मदर्पणया दृष्टिकोणं झी सामान्य ब्वंमित झीसं स्वये मफाये। झीत हे जुयाच्वंगु घटना खः, झीसं हे स्वयाच्वंगु घटना खः, तर उकियात चाहिँ हानं झीगु हे नुगलय् दुथ्यंकगु प्रस्तुतिकरण यायेगु खः। व प्रस्तुतिकरण चाहिँ च्वमिपिसं यानाबी। व च्वमिपिसं याइबलय् नं झीगु नुगलय् दुथ्यंक बये फः कि मफः धायेगु, व नं झीसं बिचाः यायेबलय् गोविन्दमान श्रेष्ठं जूगु धायेबी खः। वय्कःया न्वचु दिकागु निंतिं क्षमा फ्वनाच्वना, छाय्धाःसा छगू हथाय्‌यागु सुचं वयाच्वंगु दु। पिने बा 4 च 155 नम्बरयागु गाडी वा बाइक सुयागु खः? अन लँ पनाच्वंगु दु हं, उकिया निंतिं चीकादीत इनाप यानाच्वना। अथे हे बा 9 च 1520 यागु नं गाडीया हामा सु जुयादी, वय्कःयात नं थःगु गाडी चीकादीत इनाप यानाच्वना। अथे हे बा 2 ज 191 गाडी नम्बर छकः कनाच्वना। बा 4 च 155, बा 9 च 1520, अले बा 2 ज 191 या गाडीया हामा सु जुयादी, वय्कःयात थःगु गाडी छकः चिंकादियाः लँ चाय्कादीत इनाप यानाच्वना। झी ब्वमिया दृष्टिकोणं झीत छु ज्याकलय् जू धायेबलय् दकलय् न्हापां झीगु समाजय् जुयाच्वंगु परिस्थितियात झीत हाकनं छकः पुला ध्वाथुइकेगु ज्या समुद्र मन्थनं याइ। वयां लिपा चाहिँ व परिस्थिति ज्यंक छ्वयेया निंतिं झी थःगु व्यक्तिगत रूपं नं छु यायेमाः, सामाजिक रूपं नं छु यायेमाः धायेगु वय्कलं चाहिँ स्यये मदय्क बाखंया दथुं नं झीत कंदी। व दृष्टिकोण स्वयेबलय् समुद्र मन्थन झीगु जीवनया निंतिं तसकं स्वापू दुगु सफू खः। झीसं ब्वनेमाः, उकियात ध्वाथुइक झीसं थःगु व्यक्तिगत जीवनय् छु हिउपाः हयेमाःगु खः, व हयेगुलिइ झीत चाहिँ लिघ्वासा बी। अले छगू मधासे मगाःगु बाखंया न्हाचः धायेथें तुं यक्वसिनं थःगु शैली अनुसार च्वइ। तर वय्कःयागु छगू गुण छु धाःसा प्रत्येक बाखं छपु छपु बाखनय् गनं गनं या त सुरुलय्, या त दथुइ, या त बिजं जुइ इलय् झीत छकः मिखालय् ख्वबि वःसां तबि नुगः छकः न्हीकेगु वय्कःयागु गुगु छगू हास्य साहित्य मखु, तर हास्य उकी दुथ्याक झी ब्वमिपिन्त छगू ब्वंगाया साथसाथै थःत नं भतिचागु हास्य सन्तुष्टि कायेगु खः। व छगू वय्कःयागु तसकं मेमेपिं बाखं खय् अपाय्सं मरु कि मेमेपिं बाखं च्वय् क्वय् तक हास्य रस जक वन, तर वय्कःयागु हास्य रस नं मखु, करुण रस नं दयाच्वनी। व करुण रसय् बिचय् छगू चाहिँ हास्य ब्यूगु वय्कःयागु शैली खः। व शैलीयात झीसं च्वछाये बहःजू। मेगु छुं धाये मखुत, ई वन। थुलि हे धया, गोविन्दमानजु थौं चाहिँ वय्कः दबुलिइ हे झायाः बाखं न्यंके बिया मखुसां तबि वय्कः गन च्वंदिल खः, अन हे झीत हाकनं च्वंदिल। वय्कःयागु उसाँय् याकनं चाहिँ सुथां लायेमा धायेगु बिचाः प्वंकसें जिं थन हे ब्यये। सुभाय्। यक्व यक्व दुनुगलंनिसें कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना हनेबहःम्ह वरिष्ठ कवि भाजु योगेन्द्र प्रधानजुयात, गु थःगु नुगः खँ तयादिल। नापं गोविन्द श्रेष्ठ व वय्कःया समुद्र मन्थन दुनेया बाखंया छगू खँ खुलानादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना।